ताज़ो इलेक्शन कमेटी जोड़ी जंहिंमें चेयरमैन गाज़ी खान जमाली हो, वाइस चेयरमैन साईं मंज़ूर हो, सेक्रेटरी साईं मुमताज़ शाह हो ऐं 2 मेंबर हुआ जेका उन जो बाक़ाइदा नोटिफिकेशन निकिरी चुको आहे ऐं उहो प्रोसेस कल्ह या टियों ॾींहुं उन जी अहमियत अञा वधी वई आहे। उन्हनि हुकुम जारी कयो आहे त 10 तारीख़ इहा इलेक्शन कमेटी पंहिंजे उहिदनि जो हलफ़ खणे चुको आहे। त मुंहिंजी इहा गुज़ारिश आहे त असीं ॿियनि मामलनि खे छॾे इलेक्शन वारे पासे वञूं। उहो दुर छा पई करे, भले पई करे, असांखे पंहिंजो रस्तो वठिणो आहे। असां इंडस्ट्री डिपार्टमेंट जे हुकुम खे लबेक चंदे असीं तयारी कयूं इलेक्शन कमेटी जे चेयरमैन खे हलफ़ खणाइण जी। जीअं उहो हलफ़ खणे त इलेक्शन प्रोसेस अॻिते अचे, शेड्यूल रहे त सिंधी उस्ताद इलेक्शन वारे पासे वञे। त हिते जेके बि मुंहिंजा दोस्त वेठा आहिनि, जेके बि मर्कज़ी अॻुवान वेठा आहिनि, उन्हनि खे गुज़ारिश आहे त असांखे इलेक्शन वारे पासे वञणु घुरिजे। असां पंहिंजूं तमामु तर सलाहियतूं इलेक्शन वारे पासे खणी वञूं, छो जो इन में काफ़ी अरसे खां सिंध जो प्राइमरी उस्ताद तमामु तकलीफ़ में आहे। इन करे तकलीफ़ में आहे जो असांजा इदारा हींअर मौजूदु न आहिनि, केरु उगाणी करे। त मुंहिंजी इहा गुज़ारिश आहे त इन इलेक्शन प्रोसेस खे जेतिरो जल्द थी सघे असीं हलफ़ खणाए उन खे असीं प्रोसेस ॾियणु जेको आहे।